बा पहिलका की जानता रू एगो रहे अगर देवर भसुर अगर तोहरा मिल जाए तो तू क्या रह घूंघटा टांग के आ बाद में कहब अरे हर खोल घरे चल आ हमर कहल मान अरे ढेकी जात में बखरा लगाव हो बोलमुआ चाचा हंसत रहन सारा दांत झड़ गई मैंने हंसते अरे भाई तोहर घूमता रे अरे खेत कचहरिया में अरे भौजो तोहरो बाड़ी मल की रे सजना ताली लगा लगो भाई अरे काहे जिलेबी पर से लुगोरिया सारा मजा रसगुल्ला किरण हो देखलू अभी हुआ मरद क्या कमाल मार के भी कमी नहीं है एक बार बोल के तो नगद बा एगो काम करो है आओ अब हो जाओ कंपटीशन शिव बारवा में दूध घड़ारी है छाटा गई बा मुखिया जी छाट गलन अरे है ताक ना मत ना खिसियो के जान तोर बिया हो तो मरद पर खिसियबे त 13 दिन खाए कर देबे कि ना देबे हई सुन बाबू हमर एगो बात बा इतना लोग में तनी हमरा ओर से तनी हाथ उठाइबा लगा भाई हमरा ओर से उठाई दे लोग हाय दादा गाड़ी हाँक लो ट्रैक्टर चला लो बाप रे बाप भौसा तारी तो तोरा लगे कोनो तरीका से पीपी ना खुशी चिनिया बीमारी लेके ना खुशी तोर थायराइड ना आई थायराइड सारा हंसत रहिए रे बब यही स्टेज पर कूदत रहिए ये लोग के प्यार में कितना हंसत है हाँ तोरा बीमारी बीपी हो जाए तो हमारा शुगर हो जाए अगर तोर किडनी फेल हो तो हमारा लीवर फेल हो जाए बबी रे यही हंसत रही हमनी के दुनू गोड़ा रह जाए कुंवार हम पियो हुए अगर तू हमारा में सटनी तो हम घर से आ उठी आ हम सटनी तो तू बाबू माई से आ उठी आउट करते चल जाओ काठमांडू काउट जाति मन करो जाति बोलता तनी एगो लगा दियो तो बड़ा कहलो माई रे माई हमारा उठे लड़की चाहिए तनी का लगा दो बाप रे बाप केना कहले हो मनोहर भाई एक मनोहर भाई का बुझाता जे बाप रे बाप बुझाता बारात सजाई बा मनोहर भाई के जनब की तू पढ़बो तो हमरा बुझाता डॉक्टर बोल कि इंजीनियर बोल कि हेलीकॉप्टर उड़ो हमर बाबू में माई रे माई हो ये में आई हाँ देख लियो हमार बाप आ ना पढ़े अभी तो हमरा लगे आ जा हम अपना आँख से कह दी आई बबी पैसा लगता हो अरे उठावा के ललिया आ कानावा के बोलिया आ जान मारे नाक के नथुनिया ए हो गोरी अरे वही तू पजरिया आ देखती तोहर सूरती खींचे कैमरा में खींचियो बियान में रख लेके दिखा दियो खींच दलो तो हमारा फेसबुक हमारा आईडी में हमारा मौगी के आईडी में भेज दियो अब 13 दिन घर से आऊ फिर सुनी लेवा 13 दिन कहीं प्रोग्राम ना करी बाबू रे बाबू ए बॉबी हो अरे अभी तू कुंवार बाड़ू ओढ़निया अरे अभी तू कुंवार बाड़ू ओढ़निया ये सुगी तुम्हारो मत मुसुकी चौनिया ताली लगा दो अभी तो घर सूचना बॉबी रे हम तो कहनी जे चल जाई लोग तो हम सूते चल जाई मने कहता लोग ना जाए के 10 बजे भोर तो बिहान स्कूल छोड़ देबे तुम मास्टरों साहब के
तोर हाई स्कूल के मास्टर के हम प्राइमरी के उनका लगे यही मेरा फोन लगावा तो सुतल हन तबो जाग जगन कहब दे भाई तोर पढ़ावन लइका 10 बजे लेके सुतल रही जाग तनी लगा दो हमर बाप लगा दो ताली लगा दो भैया ताली जय हो शिव वर्मा जय हो माई रे माई रे माई रे तू हमर माई ना भाई माई रे माई रे माई रे हमरा लड़की चाही पेढ़ेले जींस पाइट हमरा लड़की चाही पेढ़ेले जींस पाइट नाही चाही दिल गाड़ी माई रे बकरा चाही रे मुझाऊ सा बोल ना ऊपर गोर गोर डाल ऊपर पातर पातर डाल चले से खीरी हजार हमरा लड़की चाही माई रे नाही चाही दिल गाड़ी माई रे माई रे माई रे माई रे हिलो हिलो अरे डोलो डोलो आ शिव वर्मा आ जिंदाबाद एक किरण बॉबी अरे जिंदाबाद आई बाप रे बाप ताली चले ले माई लगा के